रायगढ़ जिला के तहसील कार्यालय पुसौर में ब्लॉक कांग्रेस संगठन के कार्यकर्तागण मन के द्वारा में पुसौर क्षेत्र में क्षमता से अधिक भारी भरकम वाहन के रेलम पेल रोड में दौड़ना, जेकर से समस्या फ्लाई एश डस्ट के रोड में डस्ट के गुब्बारा के उड़ना, क्षमता विहीन वाहन के रोड में गुजरना, जिससे क्षेत्र में स्वास्थ्य घटना, दुर्घटना आदि समस्या निरंतर जन मन में कौतूहल के गंभीर समस्या घलो बनत नजर आवत हे। जहां एनटीपीसी क्षेत्र अडानी कंपनी के भारी भरकम वाहन के रोड में आवाजाही हर दिनों दिन घटना दुर्घटना ल घलो नेवता देवत हे, जेकर खातिर में ब्लॉक युवा कांग्रेस के संगठन प्रमुख जनपद सदस्य भुवनेश्वर साहू के नेतृत्व में युवा कांग्रेस संगठन प्रमुखगण, जनप्रतिनिधि सदस्य मन के द्वारा में दर्जनों के तादाद में मुख्यमंत्री छत्तीसगढ़ शासन, परिवहन मंत्री, गृह मंत्री, लोक निर्माण मंत्री, पर्यावरण मंत्री, अनुविभागीय अधिकारी रायगढ़ के नाम में पुसौर तहसीलदार शिवम पांडे ला सामूहिक आवेदन दे करके तत्काल कार्यवाही करे बर आग्रह घलो करिन हवे, जहां उक्त कंपनी द्वारा भारी भरकम वाहन ले रोड घटना दुर्घटना ले जनमन मन निजात मिल सके। तो महोदय, बताओ कि आज जो युवा संगठन के द्वारा में आज जो तहसीलदार साहब ला विज्ञप्ति जो दिया गिस हे, तो बताओ का खातिर में रिहिस, का समस्या हे, ओकर बर बताओ। एहर लारा एनटीपीसी ले और कोरबा वेस्ट ले जो ओवरलोड वाहन मन चलत हे फ्लाई एश के, हाँ। ओमे आम जनमानस ला स्वास्थ्य में भी एकदम प्रभाव पड़त हे, गंभीर प्रभाव, बीमार होत हे। और प्लस ओवरलोड के चलते हमर रोड की स्थिति भी एकदम जर्जर हो चुकिस हे। हाँ। तेकर बर हमन इला रोके बर तहसीलदार महोदय ला ज्ञापन सौंपे आए। देखो तो फ्लाई एश के देखो तो बहुत ज्यादा भारी वाहन, ओमे तो एक तो पहले नंबर तो जो है रोड एकदम पूरा जो है जर्जर हो जात हे ओवरलोड के चलते। हाँ। और जो है जैसे अपन मन जैसे बाइक में हो, चाहे साइकिल में हो, चाहे कुछ में भी हो, जैसे अपन मन जैसे रोड में जात हन, साइड साइड में देखत एक तो डस्ट जहाँ पाते हैं वहाँ गिरा देते हैं। ओकर कोई ओकर मतलबे नहीं है। ओमे आना जाना माने सब ये मतलब बहुत ज्यादा परेशानी भी होत हे वो चीज पर। का वो अपेक्षा लेकर के आप तहसील ऑफिस मन में आए हैं, बताओ तो। कि जो है ये भारी वाहन और ओवरलोड ला, ये सब चीज ला जो है एकर जो है नियमित रूप से जो है लोडिंग किया जाए और फ्लाई एश ला सही सही जगह में जो है वो ओकर जो है वो ओला स्थायी रूप से जो है ओला गिरवाया जाए। काम को लेकर के विज्ञप्ति दिया गया, बताइए। इसमें जो है चंद्रपुर रोड जो कोड़ातराई से अडानी पावर तक है और जो रिंगालपाली का जो रोड है, हाँ। उसमें फ्लाई एश के संबंध में ज्ञापन प्रस्तुत किया गया है। हाँ। इसमें चूँकि फ्लाई एश से काफ़ी पर्यावरण को भी नुकसान हो रहा है, इस संबंध में इनके द्वारा जो ज्ञापन है, इसके थ्रू मैं थाना प्रभारी और उनके स्टाफ के साथ और टीम के साथ हाँ। मौका जांच करूंगा हाँ। और इसमें जो कार्रवाई होगी उसको करूंगा। ठीक, धन्यवाद।